کوه. بسم الله. हमारी इस्लामी इज़्ज़तमंद मुसलमानों को कदरमंद इज़्ज़तमंद अल्लाह जल शानहू राजा और नब्बल मालिक था नब्बल राजक था मंगवता सीधी दुनिया तरह उस दुनिया ते चेहरा उस मस्कत दफारे रहा मस्कत मंगवता सीधे मंगवता सीधे नबी सलाम सलाम तरीक़े बज़ान के राव आखिरत दोपारा मंगता दुनिया दोपारा मंगता मंगता सीधे नबी सलाम सलाम नबी सलाम सलाम तरीक़े बज़ान के राव और अल्लाह के रसूल मन अल्लाह के पैगंबर मन मंगता से बकामयाबी तरफ रवान टोलो खबर मसफत मैदा इज़्मा इज़्ज़तमंद हर इंसान दुनिया पाती दा दुनिया चिकम दा दारक मंगोटे दे तो ये दुनिया बानी चिकम दे दा दुनिया इंसान पखेगड़ न राजी दागा सपक कर राजी चे पैगंबर अलैहिस्सलाम सलाम तरीक़े पकार राजी कले वो कि दा इंसान खामल वो कि दा नबी अलैहिस्सलाम सलाम तरीक़े पज़ान के रावली नुदता बदा खबर मुबारकी वर की वो इस्तादा रातक दी मुबारक कम इंसान चे दा अल्लाह दा रसूल ने मनी ली दा नफस और दा शैतानी मनी ली नुदता बदा खबर दोन तंग प्लेशी कि दा यो पुख्ते बले के वरनन होती दा सदा वजिना दा दे वजिना चे दा नफस और दा शैतानी मनी ली नाराज मेदाव चे मंगवता सी मुसलमानान जान तवेव और दा जिमा कलिमे नसीब कली चे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह चे दा कलिमा मंगवता सी युवेल जमंगवता सी रुखुनु अल्लाह पाक सर वादा वखला चे मंग बस्ता जिकर को मंग बस्ता हुक्मुन मनु मंग बस्ता जिकर को मंग बस्ता हुक्मुन मनु देखे आवलने हुक्म न मानजले मुंचे कम दे दा दिन वस्तंदा और शैतान मख्तोरे गोरा वह शैतान चिकम दे दा जुमात ख्वात उधरीगी और सोच चे दिन कार कहीं नुदा शैतान तवे बस टेम पके लाश्ता दे बेबे ओके नो कले चे इंसान शैतान और नफस उमनी और शैतानी उमनी दगा इंसान ची कम दे दगा इंसान नाकामयाब दे दगा इंसान पाजाब के रागीर दे दे वजना चे दे अल्लाह के रसूल ने फरमानी करेवा दे नबी सलाम सलाम तरीक़े ने मकली दा इंसान ची कम दे नाकामयाब दे अल्लाह पाक जमंग अफसास से सर हिसाब किताब के इज़्मा इज़्ज़तमंदो मंगवता से खपर मंजून सही को मंगवता से बकामयाबी तरफ रवान छू एक मिसाल तौर वाली यो सड़े दे और क़ियाम खैर वन साथी सजदो खैर वन साथी रुको खैर वन साथी नुदता चिकम दे दा मुन मौका खैरे उकी वो अल्लाह ते तफसे घर का बर्बाद का लेकिन जिसंग दे घर का बर्बाद कर और बेवाला शिकार उशी की दामन में पतोर कपड़ा के रातुल शी और दे गुजार पमा पवलेगी सद वजना द अल्लाह ना फरमानी करेवा दे मन खैर नौ सातले लाख खैर नौ सातले और कब इंसान चे दे इंसान मन सही रावता न दे टोला मलुना सही रावतल दे इंसान में ईमान चे कम दे दा मजबूत दे और चे कम इंसान दा अल्लाह ताला ने फरमानी वकला और अल्लाह ता सय्यदा ने कही तो दगा इंसान चे कम दे दा नाकामयाब दे दे ईमान मजबूत न दे दे टोला खबर मसहद में दा इज़्मा इज़्ज़तमंद मंगवता से नबी सलाम उम्मत के अल्लाह जल शानहू पैदा करू और दुनिया ते रावस्तु अल्लाह पाक वाई कना अल्लाह पाक वही है इंसान माता डेर ग्रानी और डेर में ख्वाखी लेकिन मिसाल तौर माने पैरगवन अल्लाह पाक ख्वाख नौ और अल्लाह पाक सरा अल्लाह पाक पैरगवन वेला चीज़ मरिम कवले शमल जोंदी कवले शमा कुछ कला पैरगवन अल्लाह पाक न फरमानी वकला
نو الله پاک څه کو الله پاک ذلیله کو غرق او تباهی کو چې موږ او تاسې د الله نه فرمانی نه کوو موږ او تاسې د الله ذکر کوو موږ او تاسې د پیغمبر علیه السلام صلات و سلام طریقې په ځان کې راولو موږ او تاسې به کامیابۍ طرف ته روان شو اوس راځم بلې خبرې له زما عزتمندو د مور او پلار په حق کې درته یوه مسله کوم زما عزتمندو مور او پلار چې کوم دی دا انسان چې کوم دی دې انسان د مور او پلار د الله د مور او پلار یې ومنل دغه انسان کامیاب دی زما عزتمندو نن سبا داسې ټایم راوتی دی چې مور ورته وایي بچی وایي چېرته تللی وي وایي مړه مور یې وایي ماسخه دې کار نه کوي دماغ دې کار نه کوي غلی شه زمانه نو دغه انسان چې کوم دی دا ناشکرته دی دغه انسان کامیاب نه دی کله چې تا د مور او پلار خیر وساته نو الله رب العزت به ستا خیر وساتي ګوره دا انسان چې د مور او پلار خیر نه ساتي دا ذلیله ګرځي دا د دې وجې نه چې پلار به ورته وایي بچیه کم طرف ته تللی وي د الله تعالی ذکر دې کلی و که دې نه و کلی وایي مړه وایي ځان نه مې خوبونه کول ټول کوم یم نه نو دغه انسان چې کوم دی دا به په دوزخ کې راګیري عذاب به ورکړی کېږي دا د څه د وجې نه دا د دې وجې نه چې کوم انسان د نبي علیه السلام صلات وسلام نه فرماني وکړه دغه انسان ګوره کامیاب نه دی زما عزتمندو چې موږ او تاسې د مور او پلار خبره منو د مور او پلار عزت کوو نو موږ او تاسې به کامیابۍ طرف ته روان شو ګوره موږ او تاسې د منځونه خیر وساتو موږ او تاسې پسې شیطان او نفس رابسې دی د دغه نفس او د دغه شیطان ونه منو موږ د چا ومنو موږ د الله د رسول ومنو د الله پاک د پیغمبر ومنو او د الله رب العزت ومنو نو عرض مې دا وکړه چې موږ او تاسې مسلمانان ځان ته ویو په یوازې په کلمه هم کار نه کېږي چې کلمه مې وویله زه مسلمان شوم هغه مومن مسلمان جوړېږي چې کم ځایږي کې غم وشي او دا ورته حاضر ولاړې هغه مومن مسلمان جوړېږي او بله خبره مې دا ده زما عزتمندو هغه مومن مسلمان جوړېږي چې د دوو مسلمانانو جګړه شي او دا ورشي او صلح وکړي خلاصون وکړي نو عرض مې دا وکړه مثال طور باندې یو سړی دی د دوو سړو جګړه ده نو چې دا سړی په دې لار باندې روان دی نو د دوو سړو جګړه ده نو دې له دا اصول دي چې دا سړی خلاص کړي ځکه چې په دې کې الله جل شانه ډېر خوشحالېږي او ډېر ترې رضا کېږي او نن سبا داسې ټایم راوتی دی انسان به وایي مړه وایي پلار یې ما څه کړي دي څه ښېګړی راسته کړی نه ته چې غم خالي له ورځې د چا لپاره به ورځې د الله رضا لپاره به ورځې ځکه چې په دې ستا نه الله پاک رضا کېږي نو عرض مې دا و چې موږ او تاسې مسلمانان پیدا کړي او د دنیا ته یې راوستي خو موږ او تاسې به د نبي علیه السلام صلات وسلام طریقې په ځان کې راولو او 3 ورځې دې دونه ټایم په نه لګي د الله په لار کې 3 ورځې وځو نو دا د آخرت دپاره هم ګټه او د دنیا دپاره هم ګټه ده ګوره دې انسان سره الله پاک څه وایي وایي ما دې دنیا ته ورلېږلی وی تا به په دنیا باندې څه کاروبار کوو چې موږ او تاسې دا طریقې راټینګ کړو که نه موږ او تاسې به کامیابۍ طرف ته روان شو نو په دې لږو خبرو د عمل او توفیق راکړي او خدای دې ستاسې دا دایره آباده لري او خدای ټول مسلمانان آباد لره اوس کله چې دوا وکړو زه درنه ځم صحیح ده